में गे जान। तोड़ी के जैनी हमर दिलवा मारले बहु गोली भेजवा में गे जान। तो हमारो के ले चल ससुरालिया बंद करके गोदरे जावा में गे जान। तो हमारो के ले चल ससुरालिया बंद करके गोदरे जावा में गे जान। अगे तोहरे नममा लिखलियौ काट के बलडवा से करे जावा में गे जान। अगे तोरे नममा लिखलियौ काट के बलडवा से करे जावा में गे जान। तो हमारो के ले चल ससुरालिया बंद करके गोदरे जावा में गे जान। तो हमारो के ले चल ससुरालिया बंद करके गोदरे जावा में गे जान।